शमी भाई, आप जब बॉलिंग को आए तो विकेट तो इतना हेल्प नहीं कर रहा था, तो क्या आप यही सोच के चलते हो कि भाई जो मुझे आता है सीम पकड़ के डालना, ये कैसे कर पाते हो आप? नहीं पाजी, आता तो बहुत कुछ है लेकिन मोहम्मद शमी ये स्टेटमेंट भले मजाक में कहले बड़े, लेकिन बात तो सही बा। मोहम्मद शमी रउआ बहुत कुछ हवेला और रउआ हमनी के दिल के शान हो गइल बानी। प्रणाम, राम राम, वेलकम, जय हिंद, जय भोजपुरी। हम बबुआ जी रउआ इनके स्वागत करतनी आरके क्रिकेट टॉक्स वर्ल्ड कप स्पेशल बबुआ जी कहीं शो में। पधर पहाड़ के खूबसूरत वादी में बसल धर्मशाला स्टेडियम काल दूगो खूबसूरत परफॉर्मेंस के गवाह बनल। पहला तो मोहम्मद शमी के शानदार सीमअप गेंदबाजी और दूसरा किंग कोहली, विराट कोहली चेस मास्टर के बेहतरीन पारी के। ताकि हमनी ऐसा हजारों करोड़ों फैंस के दिल टूट गई कि विराट कोहली के शतक देखे के ना मिलल, मगर भारतीय टीम न्यूजीलैंड से 2019 वर्ल्ड कप सेमीफाइनल के बदला ले लेलस। बात कर जाओ मैच के, तो मैच में रोहित शर्मा टॉस जीतले और टॉस जीत के लगातार 5वां बार पहले बॉलिंग करे के फैसला ले ले। भारतीय गेंदबाज लोग न्यूजीलैंड के दोनों ओपनर के सस्ते में लुढ़का के भारतीय टीम के शानदार शुरुआत दिलस लोग, मगर रविंद्र जडेजा द्वारा रचिन रविंद्र के एगो मौका दे देहल गई, जना के वजह से रचिन रविंद्र जेबा पिच पर जम गई। भारतीय टीम के गेंदबाजी से अपन याराना निभावे वाला डैरिल मिचेल भी क्रीज पर खुट्टा गाड़ दिले। दोनों जना मिल के 130 रन के साझेदारी करके भारतीय टीम के दर्शक के डरावे लागल लोग। ऐसा लागल कि न्यूजीलैंड के टीम जेबा 300 से ज्यादा के स्कोर खड़ा कर ली और 34वां ओवर में मोहम्मद शमी रचिन रविंद्र के शुभमन गिल के हाथे कैच आउट करा के ई साझेदारी के तोड़ दिले। और ओकरा बाद तब भारतीय गेंदबाज लोग न्यूजीलैंड के बल्लेबाज पर साफा टूट पड़ल। मोहम्मद शमी तो एकदम भुखाइल शेर की तरह एक एक करके न्यूजीलैंड के बल्लेबाज लोग के डंडा उखाड़त गइले। स्कोर के सपना बुनत रहे न्यूजीलैंड के टीम के 273 पर ही बुक कर दिले। बीच में न्यूजीलैंड के डैरिल मिचेल जेबा 130 रन के शानदार पारी खेलने। मोहम्मद शमी जेबा 5 विकेट लेते हुए 2023 वर्ल्ड कप में शाहीन अफरीदी के बाद 5 विकेट वाला दूसरा का गेंदबाज बन गई। 74 रन के चेस करे उतरल भारतीय टीम के दोनों लाल शुभमन गिल और रोहित शर्मा लोग शुरुआते से गजब ढावे लागल लोग। के गेंदबाज लोग के घुमा घुमा के मरलस लोग, इतना मार मरलस लोग कि लोग के पिछवाड़ा लाल हो गई। फर्गुसन जेबा लगातार 2 ओवर में रोहित शर्मा और शुभमन गिल के आउट करके दर्शक लोग के बेचैनी बढ़ा दिले। के आउट भइला के बाद विराट कोहली क्रीज पर अइले आ विराट कोहली के आते स्टेडियम में चारों तरफ पोस्टर लहराए लगे, जरा पर लिखल रहे का दादा का, माही भाई का, रन आउट का, 2019 का, सबका बदला लेगा रे तेरा चीकू, 2019 वर्ल्ड का बदला लेगा विराट। तो के ई ख्वाहिश के पूरा करे में विराट कोहली एकदम खड़ा उतरले आ क्रीज पर एकदम खुट्टा गाड़ दिले। श्रेयस अय्यर, केएल राहुल के साथ छोटा छोटा साझेदारी करते हुए टीम के आगे बढ़ावत गइले। अगल की मैच भारतीय टीम के मुट्ठी में आ गइल बा, तबे केएल राहुल और सूर्य कुमार यादव के लगातार 2 विकेट गिर गइले से भारतीय टीम के दिल धक धक करे लागल और सब लागे लागल 2019 वर्ल्ड कप के कहानी मत रिपीट हो जाए। 2019 वर्ल्ड कप की तरह यहाँ भी जडेजा जम गइले और विराट कोहली के साथ मिलकर दोनों जना पारी के लगातार आगे बढ़ावे लागल लोग। टीम के जीत ला 5 रन और विराट कोहली के शतक ला 5 रन बनावे के रहे, तो विराट कोहली एगो फैंसी शॉट खेल के दोनों लक्ष्य भेदे के चक्कर में अपन विकेट दे देले आ एर से एगो शानदार पारी के अंत हो गई। लेकिन दो दर्शक लोग के दिल टूट गई कि विराट कोहली के 49वां शतक देखे के ना मिलल। बाद चौका मार के टीम के जीत दिलाते हुए पॉइंट्स टेबल में नंबर 1 पर पहुंचा दिले। अब भारतीय टीम के बाद सेमीफाइनल में भी अपन पांव लगभग मजे रख दिले बा। के खिलाफ की मैच में इतना डर रहे कि जले ले आखिरी रन ना बनल तले ले कमेंटेटर से लेके सारा लोग के भरोसा ना भइल कि भारतीय टीम जीत गइल बा। बाद आईसीसी इवेंट्स में न्यूजीलैंड के हरिला के खुशी पूरा दर्शक जम के मनैलस। टीम के अगला पड़ाव लखनऊ बा, जहां पर 29 अक्टूबर के इंग्लैंड से मैच बाटे। हम सब हाजिर हैं, हम सब उस मैच के हालचाल लेकर के। रउआ लगिन के का लगता भारतीय टीम इंग्लैंड के हराई कि ना, अपन राय हमनी के कमेंट में करके बताई। अगर लोग तो लाइक करी, शेयर करी, भोजपुरिया समाज लोग के बीच में पहुंचाई। मिलत नहीं फिर अगला वीडियो में ऐसे ही मजेदार अंदाज में। तब तक सब कोई खुश रही, स्वस्थ रही, मुस्कुरात रही। जय हिंद, आज जय भोजपुरी।